सबके ओके हमार प्रणाम बा। सबकर गोड़ लागत है। और कुछ गारी पारम आज मौका मिलल बा तो फिर हम सुनावल चाहतनी। और भैया लोग जुड़ी। आवाज हमारा आवता? क्यों बता दे आवाज हमारा आवता भैया? भैया आप लोगों के मैसेज नहीं दिखाओ तक आवाज आवता? तो हम शुरू कर चाहतनी। पहला जब शादी ब्याह गारी पारंपरिक गीत जब होला तो सगुन का गीत होला और सगुन उठेला। और हम चाहतनी कि सगुन से ही शुरू होके। स्वागत बा बहन, बहुत बहुत धन्यवाद दीदी, बहुत बहुत धन्यवाद भाई। और हम शुरू कर चाहतनी और सबके प्रणाम बा, सबके को गोड़ और बहुत बहुत धन्यवाद। और हम पहले से स्टार्ट करतनी। बैला चढ़ल एक योगिया हो, अरे धूम मचा गईल। अरे बैला चढ़ल एक योगिया हो, अरे धूम मचा गईल। किया गौरा उड़लू से बूढ़लू, किया योगी पे लो भागलू हो। किया गौरा उड़लू से बूढ़लू, किया योगी पे लो भागलू। नाही शिवजी उड़नी से बूढ़नी, नाही योगी पे लो भागली हो। नाही शिवजी उड़नी से बूढ़नी, नाही योगी पे लो भागली हो। बाबा दुआरे एक कुइया, पनिया रे जाइले हो। बाबा दुआरे एक कुइया, पनिया भरे जाइले हो। बाबा दुआरे एक कुइया, पनिया भरे जाइले हो। बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ भैया लाइट नहीं आवता और हम अब आवता भैया। अब आवता भैया। और अब एक ठे गीत बात शादी का जौन भोजपुरी आखर से पारंपरिक गीत हमेशा उठल बा और उठेला। तो हम गीत अपने दादी खातिर हमार दादी लिखले बाड़ी, लेकिन हम गावे नहीं गीत के। और ननद भौजाई के कोनो भी संवाद रहे चलल करेला। ननद भौजाई एहू गाना में ननद भौजाई के ऊ बा। और सुनाओ तनी। बाबा कहल बेटी 10 कोस
यहब मैया कहली पाँच को भैया कहले बहिना काश में बियहबे नित्य उठी करिहाया स्नान भौजी कहली बहिना बिड़हर बिया नहीं के हो आवे ना जाए बा कहले बहिन से को से बियहबी मैया कहली पाँच कोस भैया कहले बहिना हर बियहबी नहीं के आवे ना जाए भौजी कहली बनदा काशी में नहीं के आई ना जाए कि हरी भौजी हो नुनावा चोरवली किया तेला दिहली ढर किया तुहरी भौजी हो भैया अवली बियाहेलू बिड़हर नाही हमारी ननदा दूधवा चोरवलू नाही दिलू ढरकार नाही हमारी ननदा हो भैया गरी बिड़हेली हर देश नहीं तू खलू हो राम रसोईया नहीं कुछ आवे ना जाए इतनी बचनी जब सोने बाबा बेटी अरज हमार सासु ननदी बेटी भैया गरी आई हैं सुनीली अचरा पसार सासु ननदी बेटी भैया गरी आई सुनीली अचरा पसार ठीक बा भैया बैठा तनी अब भैया सही बा भैया अब सही बा और अब हम गाड़ी खातिर बुलावल भटी तो गाड़ी जरूर सुनाए और अब गाड़ी बाद धनुष कैसे टूटल रहल चाचा अब सही बा लाइट अब सही बा चाचा जरूर जरूर झूमर सुनाई लेकिन अभी सुनाओ तनी अभी फिलहाल में हम गाड़ी खातिर बुलावल बनी तो गाड़ी भी एक खोला अब राम जी का धनुष कैसे शिव जी का टूटेला राम जी बिहे गए बना ओकर गाड़ी बा तो ओकरे बाद हम झूमर सुनाए
राजा जनक जी प्रणय कठाड़े, राजा जनक जी प्रणय कठाड़े, अब धनुष दिए धरवाई सखी, बाजे बधैया जनकपुर में, अब धनुष दिए धरवाई सखी, बाजे बधैया जनकपुर में। देश ही देश से भूपति आए, देश ही देश से भूपति आए, अब कोई नहीं सकता उठाई सखी, बाजे बधैया जनकपुर में, अब कोई नहीं सकता उठाई सखी, बाजे बधैया जनकपुर में। लंका से रावण पति आए, लंका से रावण पति आए, अब उन्हू के गर्भ मिटाई सखी, बाजे बधैया जनकपुर में, धनुष करे नवखंड सखी, बाजे बधैया जनकपुर में, अब धनुष करे नवखंड सखी, बाजे बधैया जनकपुर में। ले गुरु आज्ञा उठे रघुनंदन, ले गुरु आज्ञा उठे रघुनंदन, अब धनुष करे नवखंड सखी, बाजे बधैया जनकपुर में, अब जनक जी प्रणय कठाड़े, राजा जनक जी प्रणय कठाड़े, अब धनु दिए धरवाई सखी, बाजे बधैया जनकपुर में, अब धनुष दिए धरवाई सखी, बाजे बधैया जनकपुर में, अब धनुष दिए धरवाई सखी, बाजे बधैया जनकपुर में। बहुत बहुत धन्यवाद आजाद भाई, बहुत बहुत धन्यवाद आकृति दीदी, बहुत बहुत। गारी भैया, चाचा गारी, प्रणाम बा चाचा। गारी ब्याह के रस्म में एक ऐसन चीज होला कि लोगन के चिढ़ावे खातिर, मजा लेवे खातिर इ गारी होला, और पारंपरिक गारी बा। इ हमारी या गौले बाड़ी, और यही से इ गारी हमके बहुत पसंद बा। और गारी इ धनुष जब राम जी तोड़े जाना तब का गारी है। और अभी तो भोजपुरी में इतना नॉलेज नहीं बा, जितना जाना तनी उतना बताओ तनी। और नेटवर्क के इशू बा। और झूमर का बात आई ललो करे बाद रागनी दीदी, रागनी भाभी सोहर का बात कैले बाड़ी, उनके भतीजा भइल बाटे, तो जरूर गायब। और नेट खातिर भैया अब सही बा। दीदी अब सही बा। अब सही बा भाभी। ठीक बा, तब शुरू करतनी। माफी चाह, माफ करब आप लोग कि नेटवर्क का इशू रहा। और भैया मेहनत कैले बानी, और दिल से माफी मांगत तनी। हाँ, तो झूमर के बात रहा, झूमर गाओ तनी। बलिया के बाजार, बलिया के बाजार, ले चल बलम टकटरवे से, बलिया के बाजार, बलिया के बाजार, ले चल बलम टकटरवे से, ओही बलिया में झुमका बिकाला, झुमका बिकाला हो झुमका बिकाला, ओही बलिया में झुमका बिकाला, झुमका बिकाला हो झुमका बिकाला,
कनवा के सिंगार कनवा के सिंगार ले चल बलम टकटरवे से। कनवा के सिंगार कनवा के सिंगार ले चल बलम टकटरवे से। बलिया के बाजार ले चल बलम टकटरवे से। आरा के बाजार ले चल बलम रिक्शेवे से। आरा के बाजार ले चल बलम रिक्शेवे पे। ओही आरा में काला ओही आरा में सिंदूरा भी काला हो सिंदूरा भी काला। ओही आरा में सिंदूरा भी काला हो सिंदूरा भी काला। मंगिया के सिंगार ले चल बलम टकटरवे से। मंगिया के सिंगार ले चल बलम टकटरवे से। छपरा के बाजार ले चल पुइये से। छपरा के बाजार ले चल बलम टसिए से। यही छपरा में चूड़िया भी काला यही छपरा में चूड़िया भी काला हो चूड़िया भी काला। कलैया सिंगार ले चल बलम टकटरवे से। कलैया सिंगार के ले चल बलम टकटरवे से। ओही गोरखपुर में टिकुली भी काला हो टिकुली भी काला। लीलरा के सिंगार ले चल बलम टेम्पुए से। लीलरा के सिंगार ले चल बलम टेम्पुए से। भाई बहुत बहुत धन्यवाद भाभी भैया बहुत बहुत प्रणाम बा। और गलती सही माफ कल जाए। पहला बार लाइव भइल बनी आखिर के पेज पे और थोड़ा हड़बड़ाहट बा। और भाभी सोहर मगले रही हैं तो जरूर सोहर साहब। केकरा जे भइले ललनावा त कहवा बाजन बाजे त कहवा बाजन बाजेला हो। मैया के कर कोखिया जोड़ैली उठन लागे सोहर हो। मैया के कर कोखिया जोड़ैली उठन लागे सोहर हो। यशोदा के भइले ललनावा त गोकुला में सोहर बाजे हो। अरे भौजी के कोखिया जुड़ैले उठन लागे सोहर हो। अरे भौजी के या जुड़ैले उठन लागे सोहर हो। के ही लुटावे अनधन सोनावा त केही रे मोहरिया त केही रे मोहरिया न हो। आ केही लुटावे लावा बजनवा झालर लागल हो। राम लुटावे अनधन सोनावा त मैया मोहरिया
मोहरिया न हो। अरे यशोदा लुटावे धेनु गई, उठन लागे सोहर हो। अरे यशोदा लुटावे धेनु गैया, उठन लागे सोहर हो। भईन ललनवा देखत नीक लागे दे, नीक लागेला हो। अरे अयोध्या में उठे लागे सोहर, देखे नीक लागेला हो। अरे अयोध्या में उठे लागे सोहर, देखत नीक लागेला हो। चंदन दीदी प्रणाम बा। भैया कहता ना एगो और गाड़ी। हाँ भैया गाड़ी जरूर। गाड़ी अब गाड़ी जाती जोन गावे, जब समधी माड़ो में आवे ना तो कहल जला का लियाई का जाए, तो फिर समधी से समधी की बात होला। गाड़ी के उच्चारण में बाप लोग समझ जाए और हम सुनावत थी। राजा दशरथ जी ठाढ़े भैले मड़वा में, राजा दशरथ जी ठाढ़े भैले मड़वा में, पूछे लगे जनकपुर के नारी, हार सीताराम बनी। हे जी पूछे लागे जनकपुर के नारी, हार सीताराम से बनी। राजा दशरथ जी ठाढ़े भैले मड़वा में, राजा दशरथ जी ठाढ़े भैले मड़वा में, पूछे लागे जनकपुर के नारी, हार सीता राम से बनी। काजे हुले बसमधी माड़ो के खोलैया हो, काहू जो हुले बसमधी माड़ो के खोलैया, सीता सुकुमारी, हार सीता राम से बनी। जी काहुले माड़ो के खोलाई, हार सीता राम से बनी। हाथी ना घोड़ा देबे माड़ो आवे देबे, हाथी ना देबे नाही माड़ो आवे देबे, नाही देबे सीता सुकुमारी, हार सीता राम से बनी। हाथी हम समधी तोहरा से, हाथिया घोड़ा लेबे हम समधी तोहरा से, ले जाइब सीता सुकुमारी, हार सीता राम से बनी। हे जी ले सीता सुकुमारी, हार सीता राम से बनी। हे जी ले हो जाइब मारी, हार सीता राम से बनी। हाँ भैया जरूर बताइए कि गाड़ी कितना टाइम पे होला। और गाड़ी जब संधी आवेला तब होला, जब दुल्हा आवेला तब होला, जब मटकोड़वा पे जाइल जाला तब होला, और जब कोनो परंपरा घर में होला तो हंसी ठिठोली गाड़ी होला, भौजाई के होला, हल्दी लगेला तब होला। ये सब गाड़ी होला, और गाड़ी जब मानर पूजाला तब होला। बहुत बहुत धन्यवाद। और कहल जाता कि गाड़ी जौन बा, गाड़ी बहुत मीठ शब्द होला। हाँ गाड़ी बहुत मीठ शब्द होला कि आदमी गरिया लेला और अगला इतना साधारण से आंसर दे देला, बहुत बढ़िया गाड़ी होला। और गाड़ी कई प्रकार के होला भैया, गाड़ी
भसुर आवे न तब गाली होला, तिलक जाला तब गारी होला, तिलक आंगन में चढ़ेला तब गारी होला, भौजाई के होला, ननद और भौजाई में होला, हरदी मटिकोड़वा सब पे गारी होला, गारी बहुत जगह होला। इतना भैया हमके पता बा। हल्दी वाली गाली, अच्छा जरूर सुनाई। जरूर जरूर भैया। और एक ठो गाई बा आकृति करिया दामाद देख के, अभी ओके हम लाइव भइलनी, फिर से सुना देती। पंडित जी के भी होला चाचा, पंडित जी के भी गाली होला। हाँ, जब समधी भोजन करे न तब होला। सुनाई हल्दी वाली गाली। जी भैया, भसुर के भी गाली सुनाओ तनी। और हम त बोलवनी भसुर ठीक दोपहरिया हो, हम त बोलवनी भसुर ठीक दोपहरिया हो, कहवा लगौला इतना देरी ए कोई रे, कहवा लगौला इतना देरी ए कोइल भसुर, हम त बोलवनी समधी ठीक दोपहरिया हो, हम त बोलवनी समधी ठीक दोपहरिया हो, कहवा इतना देरी बनरा हो, कहवा लगौला इतना देरी ए कोइल बनरा हो, हम त बोलवनी पंडित ठीक दोपहरिया हो, हम त बोलवनी पंडित ठीक दोपहरिया, कहवा इतना देरी ए पंडित कोइल, कहवा लगौला इतना देरी ए पंडित कोइल हो। हाँ चाचा, जरूर होला, जनेवे का भी गीत होला। हाँ चाचा, जरूर जेवनारे का गीत होला। और और चाचा, और जो भी सुने के बा, और आपका फरमाइश बा करिया दामाद देख के, तो एक बार वो गाड़ी के हम गाँव थी, गाड़ी दामाद आवे न तब। हाँ भैया, जरूर दुल्हा वाला, कहे से अब बहुत जल्दी दुल्हा बना, जरूर दुल्हा वाला भी गाड़ी सुना। अभी फिलहाल में आकृति, हाँ तो करिया दामाद देख के आई, दुल्हा वाला भी बा, जब दुल्हा जाना तो रिएक्शन का होला सासू का, उहे है। करिया दामाद देख के मैं ना डेरैली शिव शंकर हरि, करिया दामाद देख के मैं ना डेरैली शंकर हरि, बोलिए नारद रउआ कहवा फसौनी शिव शंकर हरि, बोलिए नारद रउआ कहवा फसौनी शिव शंकर हरि, शिव जी के रूप देखे कापेला बदनमा, सांप बिच्छू लटकल बाटे उनके गर्दनवा हो, सांप बिच्छू लटकल बाटे उनके गर्दनवा, देखी के रूप मैया करली रोदनवा हो शंकर हरि, देखी के रूप मैया करली रोदनवा शिव शंकर हरि, बोलिए
नारद रउआ कहवा फसौनी संकट हरी। बोलिए नारद रउआ कहवा फसौनी शिव संकट हरी। शिव जी लागा ताड़ कवनो सपेरा, रहे के ठिकाना नइखे कौनो डेरा, रहे के ठिकाना नइखे डेरा। कौने जन्म के दादा लग गईली फेरा शिव संकट हरी। बोलिए नारद रउआ फसौनी शिव संकट हरी। नारद के फूटल रहे दोनों रे नयनवा, कैसन खोज दिहल दादा गौरा के सजनवा, कैसन खोज दिहन दादा गौरा के सजनवा। कौने जन्म के दादा बदला चुकौना शिव संकट हरी। बोलिए नारद रउआ कहवा फसौनी शिव संकट हरी। बोलिए नारद कहवा फसौनी शिव संकट। कहल जाता कि और ज्यादा भैया बता देवे, अगर के लगी तो जरूर बताई। हाँ नैनवा हो गई दीदी। और हाँ हाँ जरूर होला। पानी पियावत के इमली घोटा मामा के गाड़ी होला, तो थोड़ा सा कम याद बा, लेकिन हाँ एकदम भैया जैसे कुकुरा के पोछ वैसन बाटे तो हर मोछ। जरूर जरूर, और जरूर सुनाओ थी, ये गाड़ी सुनाओ थी। चाचा मामा की गाड़ी जरूर। हाँ हाँ जरूर सौरभ भैया जरूर गाई हल्दी का गीत, परेशान ना हो गाओ तनी। भैया सुनाओ थी बस मामा वाला। मामा हाली हाली, मामा हाली हाली मिली घोटावा हो मामा, मामा हाली हाली, मामा हाली हाली, मामा हाली हाली मिली घोटावा हो मामा, मामा हाली हाली। जैसे बकरी के पोंछ वैसन बाटे तोहर मोछ, जैसन बकरी के पोछ वैसन बाटे तोहर मोछ। कबो नाउन खींचे ने कबो नाउन मांगे ने, हो जा कसैला के हो जाला भेंट कंजूस, कंजूस मामा इमली घोटावा हो मामा, कंजूस मामा। कबो नाउन मांगे ने कबो नाउन खींचे, वो हो जा कसैला के हो जाला ठेठ कंजूस मामा, कंजूस मामा इमली घोटावा तना हो कंजूस मामा। भैया वो इतनी याद रहला तो। और एक बार मारो छवि के गीत बा, बस 2 लाइन के बा। हाँ भैया के शादी में हम ना ही जा पौले रही, ऐसे हम यही जुग से भैया के गाड़ी सुना देतनी। अगला हम लास्ट गीत गावे जातनी, ओकरे बाद से और मारो छवाई के गीत बा। एक बार मारो छवाई के गीत गा देतनी, भाई पटदार जो भी बुलावल जाना चलतनी। कहाँ गईले भाई बंधु कहाँ पाटीदार जी, गईले बेटा
के बाबा मड़वा छवावे जी, कहाँ गईले बेटी के बाबा मड़वा छवावे जी, कहाँ गईले बेटी के बाबा। बाहर बाटे भाई बंधु बहर पाटीदार जी, घर में बेटी के बाबा मड़वा छवावे जी, बरवा में बेटी के बाबा मड़वा छवावे जी, घरवा में बेटी के बाबा। कहाँ गए भाई बंधु कहाँ पाटीदार जी, कहाँ गईले बेटी के चाचा मड़वा छवावे जी, कहाँ गई बेटी के चाचा कलसा भरावे जी, कहाँ गईले बेटी चाचा। दुआरा बा भाई बंधु घर में पाटीदार जी, आंगने में बेटी के चाचा कलसा भरावे जी, घर में बाटे बेटी के चाचा कलसा घरावे जी, घर में बाटे बेटी के चाचा। बहुत बहुत धन्यवाद संजय भैया, प्रणाम करतनी आपके मार्गदर्शन से और आखिर भोजपुरिया महोत्सव से हम यहाँ तक आयल बानी, और आज जौन भी बाटी आकृति दीदी और अभिषेक भैया के वजह से बानी, और आप लोगों का बहुत बहुत आभार बा और बहुत बहुत धन्यवाद बा। और फिर हम कुछ गलत लगी तो जरूर बताओल जाए, हम सुधार करब और आगे फिर कोशिश करब। बहुत बहुत धन्यवाद भैया, सबके ऊपर गोड़ लागतनी, फिर लाइव आई, वो सबके प्रणाम, सब पर गोड़ लागतनी।